শিব শিব হচ্ছে সুখ, শিব হচ্ছে শান্তি, শিব হচ্ছে সৌহার্দ্য এবং শান্তির অনুপ্রেরণা। শিবই হচ্ছে জন্ম, শিবই হচ্ছে মৃত্যু, শিবই হচ্ছে সর্বস্ব। তো বন্ধুগণ, আজ সোমবার। সোমবার মানে শান্তি, ক্ষমা, ধৈর্য এবং আধ্যাত্মিক জাগরণের এক অন্যতম দিন। এই দিনে যখন ভক্ত অন্তর থেকে ভগবান শিবজির নাম উচ্চারণ করেন, তখন জীবনের সমস্ত দুঃখ, ক্লেশ ও নেগেটিভ এনার্জি ধীরে ধীরে বিলীন হয়ে যায়। শিবজি একদিকে যেমন ধ্বংসকারক, অন্যদিকে মঙ্গলদাতা। তিনি যাকে চান তার অন্তরে সাহস, শক্তি এবং ধৈর্য যোগ করেন। তো বন্ধুগণ, শিবজির আরেক নাম হচ্ছে মহাদেব, যিনি দেবেরও দেব, মহাদেব। তার পাশাপাশি শিবজিকে ভোলানাথ হিসেবেও জানা যায়। ভোলানাথ অর্থাৎ ভোলার অর্থ হচ্ছে অনেকটাই কিন্তু সরল প্রকৃতির। সেক্ষেত্রে অন্যান্য দেবদেবীর তুলনায় শিবজিকে খুব অল্প কিছুর বিনিময়ে তুষ্ট করানো কিন্তু সম্ভব হয়। এক ঘর জল মাত্র এবং একটি বেল পাতা দিয়ে কিন্তু শিবজি থেকে আশীর্বাদ পাওয়া সম্ভব হয়। তো বন্ধুগণ, একান্তই সৃষ্টির দেবতা এবং দেবাদিদেবের আশীর্বাদ পেতে সংসারের সমস্ত দুঃখ, কষ্ট, যন্ত্রণাকে দূর করবার জন্য আজকের এই সোমবারের পবিত্র তিথিতে আমরা সকল হিন্দু সনাতনী ভাই বোনেরা একত্রে আমরা শিবজির বিশেষ মন্ত্র উচ্চারণ করব, মন্ত্র জপ করব। হ্যাঁ বন্ধুগণ, আজকের এই পর্বে আমরা এমন এক মন্ত্রের কথা জানব, যে মন্ত্র শিবজির কল্যাণকারী মন্ত্র, দুঃখ কষ্ট বিনাশকারী মন্ত্র, যে মন্ত্র দীর্ঘদিন ধরে বেদ পুরাণে একান্তই কিন্তু সীমাবদ্ধ রয়েছে সেই মন্ত্র। তো বন্ধুগণ, আসুন আজকের এই বারে, আজকের এই তিথিতে দাঁড়িয়ে শিবজির চরণে শতকোটি প্রণাম নিবেদন করে আমরা সকলে মিলে শ্রবণ করি সেই ভক্তিমূলক এবং মহা প্রাচুর্যবান, মহাশক্তিশালী শিবজির মন্ত্র। তো বন্ধুগণ, অবশ্যই আমাদের রুদ্রবাণী চ্যানেলে প্রথম হয়ে থাকলে অবশ্যই আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে আমাদের পাশে থাকবেন। কমেন্ট অবশ্যই লিখে যাবেন হর হর মহাদেব, জয় শিব শম্ভু অবশ্যই লিখে যাবেন। ভিডিওটি আপন বন্ধু বান্ধবদের সাথে শেয়ার করে একটি লাইক দিয়ে আমাদের পাশে অবশ্যই সব সময় সদৈব আপনারা থাকবেন। তো চলুন এবারে মন্ত্র জপ করা শুরু করি। ওম নমঃ শিবায়, হর হর মহাদেব, ওম নমঃ ভগবতে বাসুদেবায়। ওম হ্রিং নমঃ শিবায়, ওম নমঃ মহাকালায়, ওম ত্রিপুরান্তকায়, ওম হ্রিং নমঃ, ওম সর্বেশ্বরায় চ শিবায় নমঃ। ওম হ্রিং নমঃ শিবায়, ওম নমঃ মহাকালায়, ওম ত্রিপুরান্তকায়, ওম হ্রিং নমঃ, ওম সর্বেশ্বরায় চ শিবায় নমঃ। ওম হ্রিং নমঃ শিবায়, ওম নমঃ মহাকালায়, ওম ত্রিপুরান্তকায়, ওম হ্রিং নমঃ, ওম সর্বেশ্বরায় চ শিবায় নমঃ। ওম হ্রিং নমঃ শিবায়, ওম নমঃ মহাকালায়, ওম ত্রিপুরান্তকায়, ওম হ্রিং নমঃ, ওম সর্বেশ্বরায় চ শিবায় নমঃ। ওম হ্রিং নমঃ শিবায়, ওম নমঃ মহাকালায়, ওম ত্রিপুরান্তকায়, ওম হ্রিং নমঃ, ওম সর্বেশ্বরায় চ শিবায় নমঃ। ওম হ্রিং নমঃ শিবায়, ওম নমঃ মহাকালায়,
ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय।
ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम
त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय ॐ
ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय। ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय। ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय। ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय। ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय। ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय। ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय। ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय। ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय। ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय। ॐ ह्रीं नमः। ॐ सर्वेश्वराय च शिवाय नमः। ॐ ह्रीं नमः शिवाय। ॐ नमः महाकालाय। ॐ त्रिपुरान्तकाय। ॐ ह्रीं नमः। ॐ
ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः। ओम ह्रीं नमः शिवाय। ओम नमः महाकालाय। ओम त्रिपुरान्तकाय। ओम ह्रीं नमः। ओम सर्वेश्वराय च शिवाय नमः।